नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रहुआ सब है। उम्मीद करता नहीं रहुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रहुआ सबके बीच में लेके दर्द भरा छठी माई के मैटर। बहुत बढ़िया गीत के रचना के बानी भैया और दिल से बताओ तनी कि एक नया म्यूजिक बनवा के या बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना दिल के छू जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मनपसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैया के जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मीटर व्हाट्सएप के जरिए मिल जाए। काहे कि भैया हम हर तरह के गीत लिखेनी, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, रंगदारी गीत, पूर्वी गीत, भक्ति भजन, कोनो भी प्रकार के मीटर चाही बेहिचक रुआ संपर्क कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और कल चाप की भैया चैनल पर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली ताकि हर रोज़ रुआ के नया नया नोटिफिकेशन मिलत रही, रुआ हमारे हर वीडियो के मतलब कि लाभ उठा सकतानी। आज के मीटर देखी कैसे गाओ बाटे। एगो औरतिया छठी माई के दरबार में गइल बिया, माई से का कहतिया कि मांगिले सुगनमा एगो, अरे मांगिले सुगनमा एगो, आचारा बिछाई छठी माई हो जातनी हमरो पर सहाई छठी माई हो जातनी हमरो पर सहाई। मांगिले सुगनमा एगो, मांगिले सुगनमा एगो, आचारा बिछाई छठी माई हो जातनी हमरो पर सहाई छठी माई हो जातनी हमरो पर सहाई। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा आ फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमारा कॉन्टैक्ट नंबर पर संपर्क कर सकीले। कॉन्टैक्ट नंबर बाटे भैया 8874473128। कोनो भी प्रकार के मीटर लिखवावे होखे चाहे नया म्यूजिक बनवावे होखे बेहिचक रुआ संपर्क कर सकतनी भैया। वीडियो अच्छा लागल हुई तो एगो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर अगर पहली बार आइल होखे तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।